सुना, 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 जम्मो भिखारी मन के शंभू मंदिर म मीटिंग हे हो। अरे, तैं मेर का करत हस? ओती भिखारी मन के मीटिंग हे, चल। एन टाइम कमाई टाइम म चल। सुना, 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 जम्मो भिखारी मन के शंभू मंदिर म मीटिंग हे हो। हाँ, त धंधा पानी कइसे चलत तुंहर मन के? बने चलत हे साहब। आय? बने चलत हे। अच्छा, बने चलत हे? हाँ। तभो ले कतना कमाई कर डरथस? दिन भर में लइका धर के जाथंव, मोला तो कोई नच नइ दे भीख। ए लइका धर के जाथंव, तरस में दे देथे, कमा लेथंव 2-4 हजार रुपया एक दिन में। एक दिन में? 2-4 हजार रुपया कमा लेथंव। आय? 2-4 हजार कमा लेथंव। अच्छा, 2-4 हजार? हाँ। हाँ, चलो, चलो। रोजी रोजगार बराबर चलत हे ना? बने चलत हे, लइका ल देख के देथे। लइका ल धर के लेगथस? हाँ, धर के लेग। चल, ठीक, बने करे, बने करे। ठीक हे, कमात खात हो ना? हाँ, कमात खात हन। हाँ। पाँव लागी सरदार। काय लागी? अरे पाँव लागी कहिथंव गा। आय? अरे पाँव परत हंव कहिथंव। खुशी रह, खुशी रह। अउ ए इहाँ का करत हे? दिमाग खराब कर दे हे। ओ बुधारिन के संग म झन जा, अइसे कहेंव त ओखरे संग म मांगे ल जाथे सरदार, एखर कुछ कर। देख साहब, ओकर संग जाथों त लइका भी धरथे, अउ लइका के साथ साथ ओकर से 2 रुपया जादा कमा के लाथों मैं हा। वो हा आधा पइसा ल धरा देथे एला। तैं झूठ बोलथस, तैं, मैं जेती मांगे जाथों तेती तैं जाथस मांगे बर। एला समझा दे भाई, ठीक नइ होही, मैं बतात हंव। अरे समझा दे कहिथंव। काय कहत हे? एकर ना समय पूर गे साहब, जेती मैं जाथों मांगे बर ना, उहिती जाथे, अउ लइका के हजानी ल मांग के खा देथे। का कहत हे? वो समझाय ल कहत हे। त संझा कुन काबर बुलात हस? मतलब मैं का रे संझा कुन बुला, समझा दे कहत हंव गा। ओला समझा दे, वो बुधारिन के संग म झन जाही, आधा पइसा देथे वो। नइ दे सरदार, पूरा पइसा ल देथे, पूरा पइसा ला। कमई नइ होथे उही चक्कर म हमर मन के। कइसे कमई नइ होथे? हमला पूरा पइसा ल दिस हे। समझा दे, समझा दे। समझ जा, समझ जा, कहत हे, तेला बात ला मान के चल। काय सरदार, कमाय ल जाबे, एके झन जाबे, लइका बोहे बोहे हाथ ह पिरा जाथे। हाँ, हाँ। एकाध कन वहू बोहे लग देथे। अच्छा। खाय पिए के मिलथे। हाँ, हाँ। लइका ल देत देत मोरो पेट निकल जाथे। लइका ल देत देत तोरो पेट निकल जाथे? हाँ। अउ हस वो? काखर पेट ह निकलत हे गा? ओ, एक, हैं? एक। ए हे। ए टूरी के अभी साल भर नइ होय, 6 मासी होही। वइसन नइ कहंव सरदार। आय? वइसन नइ कहंव। ता? ए लइका ल खजानी देथे ना खाय बर। हाँ, हाँ। ओकर आधा खजानी ल महूं खाथंव। हाँ, हाँ। त एकरो पेट भर जाथे अउ मोरो पेट भर जाथे। अच्छा, बराबर चलत हे ना? हाँ, हाँ, चलत हे, चलत हे सरदार। ना? हाँ, अब ये देख, मरा देख, देख नइ सके मोला। ये समझा दे भाई, ठीक नइ होही, मैं बतात हंव। बात मान, बात मान, बात मान, बात। ये सारा सरदार कइसने आन कहिबे तान सुनथे, भैरा गतर के यार, दिमाग खराब हो जाय। अरे मार पड़ जाही तोला, संझा आबे, संझा आबे कहिथे ओला। देख ना, संझा आबे कहिथे, मैं कार बलाहां भैया ओला। हैं? ये भैरा हे साले भगला गतर के। काय कहिथे? अरे कुछु नहीं गा, वो तोर तारीफ करत हे सरदार, तोर तारीफ करत हे। तारीफ करत हे? हाँ, हाँ। खुशी रहो बेटा, सबके रोजी रोजगार हे लगे। अउ मन कहाँ हे? अउ मन आत होही यार। अउ का चीज के मीटिंग रखे, तहूं ल कुछु बताय नहीं हे। सरदार बताही काहे के मीटिंग हे तेन ला। सब ल आन दे त पूछबो। हाँ, हाँ। पाँव लागी सरदार। खुश रह बेटा, खुश रह, खुश रह। काय हे तुंहर मीटिंग, मीटिंग हे का? धंधा पानी के बेरा मस्त चलत रहिथे, तुमन बुला लेता। काय कहिथे? का चीज के मीटिंग रखे कथे सरदार? ए, सबो कोई आगे? हाँ, मात्र एक झन बचे हे, वो काय, वो भिखारी के, वो भिखारू। हाँ, भिखारू। वही बस बचे हे, बाकी सब आगे। ले आन दे त हम समझाऊं, बैठो बेटा, बैठ जाओ। हाँ। बेटा, बैठ जाओ। ओ कते डाहन हे ते। अच्छा धंधा पानी के समय म सरदारो यार बला लेथे। मारे जी हलाकान हो जाथे। बने कमात रहो, आज कम से कम जादा कमा डरते हो। सुबह निकले रहे हो, 400-500 रुपये इसने कमा डरे। ए रे! ओए। थोड़ा पैर ला दबा दे, मालिश कर दे। कर दे, कर दे। मालिश कर दे पैर। मैं हूँ ना। आई थी। अरे यार, ये गोड़ उड़ चपकई मोला पसंद नहीं आय यार, ये सब। मीटिंग हे। सरदार, ओए। एक कन नरी ल चपक दंव का? नरियर तेल लगा दो, का कथे? नहीं, नहीं, नहीं लगे, सुखच रगड़ दे। बस। कइसे लागत? ओह। अउ चपकंव गा, बने लगिस हे गा? हाँ, बढ़िया लगिस हे, बढ़िया लगिस हे। ले बने लमा के बइठ। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ये का हे सरदार, ये सब अइसना हे का हे? अतका बढ़िया मोर लाइन लगे रहिस हे, तेला तुमन बिगाड़ देव। हैं, बढ़िया आज कमाई रहिस हे। हैं, सब ला पूरा ले के चल देव, मोर पूरा आज के कमाई गए। रा, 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 टाइम रा। पास हे पूरा। काय कहिथे वो? सेठ मन के लाइन लगे रहिस हे कथे। आय? सेठ मन के साथ, सेठ मन के। लाइन लगे रहिस कहिथे? हाँ। अरे छोड़ो सब चीज ला। त कमाए टाइम में तहूँ मीटिंग वीटिंग ला रखथस, दिमाग ला चाटथस। अब कइसे करबे, रहा उठन दे। का करना हे तेन ला बता। मैं सब ला पूछत हूँ बेटा, दम धर। हाँ। हाँ, त ये बता, ते भीख मांगे ला जाथस, त कइसे ढंग के ते भीख मांगथस? अब मरघटिया म तो जाथंव मैं, हाँ। हाँ। महीना में एक झन नहीं दू झन मरथे। हाँ। त ए दे, अइसे रहिथंव। दे दे दाई। त साले नहीं तो मरघटिया म जाबे त कोनो भीख दिही बे? अरे पहिली बिकट मरत रहिस हे यार। त मरत रहिस हे त उही एक आध 2 रुपया लाइक संग म छींचा तेने बस तो मिलही साले नहीं तो। धंधा मंदा। एकरे कारण मंदा होगे। बेटा, काकरो घर जाथस ना भीख मांगे बर, सबसे पहले चेहरा ल बना ले कर। ये, ये। देख बे ध्यान से। ये कर ले कर, ओकर बाद रोनी स्वाद में, रोनी, रोज चेहरा बनाए कर। हाँ, हाँ। दाई हो, अरे। दादा हो, एक महीना होगे, खाए नहीं हो, गरीब आदमी हो, काम घर नहीं है, खेत में खाद नहीं है, एक रोटी मिले, माँ, माँ, दाई, अइसे कहे कर रे, तब दिही साले। ले, ले, ये दानी के ना, करा। वइसने करे कर। हाँ। हाँ। हेलो खसनाड़ू, तोर का पोजीशन हे? मैं तो मुँह कान ला ऐंठ गोइंठ के चला लेथंव गा। तब हम कइसे ऐंठथस? अइसे ढंग के करे रहिथंव त 1-2 रुपया दे देथे। अइसे का? हाँ। त बराबर मिलथे नहीं पैसा? बराबर मिल जाथे। अउ मुँह कान ले ऐंठथस नहीं। हाँ। त अइसने कर दे कर। कते डहना दाई, कते डहना दादा, दाई, ये कौन हे का गाँव हे? फलाना गाँव कते कर हे? एक मुठ कहीं नहीं हे, पैसा कौड़ी नहीं हे। चल बे, अइसे करके करे कर। ये दरी अइसनेच करहूँ। तोर का पोजीशन हे रे? मैं ह मालिक अइसे ऐंठे रहिथंव ना। आय? ऐंठे रहिथंव। हाथ ला? हाथ ला। अइसने ऐंठे रहिथस? हाँ। अउ काय कहिथस? दे दे मालिक। दे दे। आय? दे दे मालिक, चिल्लाथंव ना। अरे, ऐंठे मत रहे कर। हाथ गोड़ पिरा जाथे मालिक। अरे, तो वइसे मत करे कर। ते सिर्फ जइसे लोकवा मारथे नहीं। हाँ। ये अइसे अइसे हालत भर रहे कर। हाँ, हाँ। कइसे, कइसे? अइसे, अइसे। हाँ, अइसे, अइसे। बेटा, फुल पैसा मिलही। हाँ। हाथ, एक ठन हाथ ले कटोरा धरे कर अउ झोला एला हलाते रहे कर। हलात रहे कर, मैं इधर, इधर, अइसने करहूँ ना मालिक। हाँ, हाँ, चल, ठीक हे। अउ मैडम। काय? ते कइसे ढंग के मांगथस? मैं ह लइका ल पाए रथों। आय! मोर दानी कम सुनथे तइसे लगथे। का कहे कहिथों? लइका ला, नानचुन मोर नोनी ला, हाँ, हाँ। पाए रथों। हाँ। अउ अइसे जाके मांगथों, "दे दे दाई, मोर लइका कल से कुछु नइ खाए, दे दे दाई," अइसे करके। बाकी संतुष्ट हस ना अपन आप में? हाँ, हाँ। ठीक ठाक चलत हे? हाँ, हाँ। अबे ए कोंदा। हाँ। ते कइसे ढंग के भीख मांगथस तेला बता तो। का मांगथों मैं? मांगता हूँ। अबे! अरे, भीख कइसे करके मांगथस? भीख मांगे जाथस त? मांगता हूँ। साले मर गे, साले मोरेच कमई ल खाथे, एकरे कारण एला भीख नइ मिले। अबे कइसे मांगथस तेन ला पूछत। काकरो घर जाथस भीख मांगे बर? हाँ, हाँ। त कइसे करके मांगथस कहिथों? मैं हाँ। मांगता हूँ। हाँ। बस, आए। हाँ। अइसे कर देता हूँ। अइसने मांगथे, अइसने। ढंग से करे कर बे, ढंग से रोल करे कर। साले तो सिखात सिखात नहीं, साले 10 साल होगे साले। नहीं साले, ये भिखारी गैंग ले तो निकाल दूँ, तड़ी पार करवा दूँ। समझ गे? हाँ। आँखी ल मूंद दे कर। अइसे करे कर। हाँ। तब कहीं साले प्रोग्रेस में रहिबे। तभे तो साले ते नंगरा के नंगरा हस रे साले, मोरे कपड़ा मन ला पहिन के चल देथस। कोन ह तोला भीख दिही बे? हमीच हमीच ला कहिथस गा, एला चेता दे। का कहे? एला चेता दे कहिथंव, जेन गली म मैं जाथंव, हाँ। उही गली म एह जाथे। अपन शमशान घाट ला छोड़ के हमर जेन जगह गली में जाथन, उही गली में घुसर जाथे। देख, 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 अइसना मत कर, मोर शमशान डहर ओ दिन नइ आय रहे। कइसे?